सांवली सलोनी, ये एक गाना इन दिनों यूट्यूब में धूम मचा रहा है। हरिओम फिल्म प्रोडक्शन का है और इसको गाने वाले और एक नया शेप देने वाले, नए एंट्री करने वाले, डेब्यू करने वाले लक्की एलन देवांगन, जो इसमें हीरो भी है और गाना भी गाए हैं। बचपन से ही शौक था, नवापारा राजिम के रहने वाले हैं। आईटीआई किए हैं इन्होंने और वहाँ पे मैकेनिकल का कोर्स किया है इन्होंने। इसके साथ में शौक है इनको गाने का और एक मौका मिला हरिओम फिल्म प्रोडक्शन से, तो सुक्कू जी ने इसको, गाने को लिखा है। बहुत अच्छा गाना बन पड़ा है। अभी उन्हीं से बात करते हैं कि क्या गाना आपने गाया, गाना सुना के सुनाएं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गाना है मोर सांवली सलोनी करके नाम से, जेमे मैं अपन खुद के वॉइस दे हूँ और एक्टिंग भी करे कोशिश करे हूँ। आप मन के मया दुलार बहुत अच्छा मिलत हे और ये मया दुलार बरकरार रखना है। तो गाना के बोल में थोड़ा से मैं जी, सुना के दो लाइन सुनाना चाहता हूँ। जी, जी। सांवली सलोनी बर आगे दिल, मोहि लेथे गाल के काला तिल। सांवली सलोनी बर आगे दिल, मोहि लेथे गाल के काला तिल। डूब जथंव तोर प्रेम भंवर मा, डूब जथंव तोर प्रेम भंवर मा, नैना म हे तोर पिरित के झिल। सांवली सलोनी बर आगे दिल, मोहि लेथे गाल के काला तिल। गाना सुनकर मोर दिल आगे तोर पर में। सांवली सलोनी के गाना हवे, अउ तैं तो अच्छा खासा रंग है तोर, और का कहिथे, गोरे गोरे गाल पर। अरे, तो तोर गाना तो बहुत बढ़िया है। कैसे गाना के ये दिमाग बनिस और कैसे शूटिंग वूटिंग होइस और कौन कौन का कलाकार एमा काम करिस हे? गाना के लिखने वाला गीतकार है हमर इंडस्ट्री के बहुत अच्छा गीतकार सुक्कू बारिक सर, और म्यूजिक डायरेक्टर हमर है प्रदीप साटे सर जी है, और एला फिल्माए हमर पुनीत सर है, डॉक्टर पुनीत सोनकर सर जी, और उनके ही डायरेक्शन में, ओकरे ही डायरेक्शन में मैं आज ये प्लेटफॉर्म पे आज उतरे हूँ। हरिओम फिल्म्स में मोला वो प्लेटफॉर्म दिस हे। और कौन है सांवली सलोनी, कौन हवे जी? सांवली सलोनी है एमे सर, को-एक्ट्रेस के रूप में है सोनी, आरसी सोनी करके है। जी, जी। हाँ, पहला मोर ओकर साथ एल्बम है करके मोला भी ओकर नाम एकदम से याद नहीं है। बहुत अच्छा है, आरसी के भी बहुत अच्छा काम करिस हे। आरसी वैसे सांवली हवे कि गोरी चिट्टी हवे? वैसे तो सर, हमर डॉक्टर पुनीत सोनकर सर जो है डायरेक्शन में ऐसे टाइप के कलाकार ला उठा के ले हे कि हमन ला ना ओला स्पेशली रूप से ओला मेकअप करे जरूरत पड़िस, ना कुछ पड़िस, मतलब नेचुरली निखार है, जो भी है एकदम नेचुरल है। बहुत अच्छा बात है कि कहाँ कहाँ शूटिंग होइस हे गाना के? शूटिंग एकर मेन होए हे सर, पूरा चिल्फी घाटी में होए हे, जो जितना वादी वाला सीन है पूरा चिल्फी घाटी में होए हे। ओकर बाद जो गांव के सीन जो करना रहिस हे, ओकर लिए हमन नया रायपुर साइड के जो गांव है वहाँ गेन। कुछ कुछ जगह में एकदम ओरिजिनलिटी के लिए हमन हा जो हमर कैमरामैन के ओकर जो पापा जी है ओकर सहारा लेके लड़की के जो हीरोइन के जो पिताजी के रोल करवाना रहिस ओला करवाएन ओकर से। तो कुल मिला के सर एकदम जो गाना बने पूरा रियलिस्टिक है, रियलिस्टिक है। और ये पूरा सिनेमैटिक गाना ला एक छोटे से पिक्चर टाइप के गाना में समाहित कर दिए गए है। पूरा ओमे आप ला देखे ल मिलही कि किस तरह से एक हीरो हीरोइन से मिलिस, कार से टकरा के मिलिस, और जो बिछड़ना होथे वो भी वही सेम, मतलब पूरा एक पिक्चर जो पूरा एक स्टोरी लाइन ला पूरा में समाहित कर दे गए है। और गांव में जाके फिर ओकर से खोजना ओला, चौपाल में जाके पूछना, ओकर बाद ओकर बाबूजी से मिलना, ओकर से भेंट करना, ये सब आप ला गाना में देखे ल मिलही। आप ला लगही नहीं कि ये गाना देखत हन, आप मन लगही कि ये पिक्चर चलत हे करके। और मोर दावा है कि आप कम से कम पांच बार देखे बगैर आप मन ह ओला बहुत, बहुत प्यारा गाना बने हे। ये में पूरा टीम के मोर सहयोग है, मोर को-एक्ट्रेस भाई मन और जो काम करिस हे सब बहुत, बहुत, बहुत बहुत अच्छा एक कहानी हवे, एक कहानी के एंड ला आप मन ला एंड में पता चलही, तो वो सस्पेंस रखत हूँ मैं, वोला देखबो कि कैसे एंड होइस हे ओखर। और एक मया के जो तड़प होथे और मया जो होथे, ओला बताए के कोशिश ये गाना में करे गइस हे। बिल्कुल, बिल्कुल सर, वैसे ही आप जो बतात हो, आप तो पूरा मोर जुबान के बात ला बताए, छीन ही लेव, और ज्यादा कुछ बताए जरूरत ही नहीं। आप गाना ला देखो, गाना ला आप पूरा परिवार सहित देखो, गाना इतना बढ़िया बने हे कि आप बीवी, बच्चा, अपन भाभी, माँ, सब के ला बैठ के देख सकत हो। हूँ। और आगे आने वाला भी मोर गाना मन अइसने ही रही, छत्तीसगढ़ के सभ्यता ला अपन। का नवा गाना आने वाला है? नवा गाना है सर जी, थोड़ा से अभी ओकर बताए के ते नहीं है, लेकिन आप मन के और बोलना चाहत हूँ एक लाइन। बिल्कुल, बिल्कुल। गाना है अभी के जो नया जनरेशन है, नया लइका मन है, तेकर मन के लायक है, डीजे सॉन्ग टाइप के है, जो हा अभी के यंग जनरेशन। बिल्कुल, बिल्कुल। जी। जाबे कहाँ दिल वाली मोर, दिल के पिटारा हे खाली मोर। अरे जाबे कहाँ दिल वाली मोर, दिल के पिटारा हे खाली मोर। संग में महूँ ला ते ले ले, मया दे दे टूरी मया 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 ले ले। आप मन के मया बने रहे एलन देवांगन के साथ में। कैसे आप मन ला ये गाना कैसे शुरू करे हो? आप मन तो इंजीनियर आदमी हो, तो गाना वाना में कैसे चक्कर में पड़ गए हो? गाना के सर शौक तो मतलब बचपन से रहिस हे। अउ अब का बताऊं मैं, अब कोरोना काल में ही मेन मोला जो बोले जाए तो जो 2 साल, 1.5 साल, 2 साल जो घर में बंद रहेन और ओकर समय का सदुपयोग पूरा करे हूँ मैं, हाँ। और वही समय में अपन घर में खुद के लिए साउंड सिस्टम से लेंव, घर में दिन भर प्रैक्टिस करे हूँ, तो निखार ज्यादा अच्छा से मैं कोरोना काल के सदुपयोग पूरा पूरा होइस। भगवान के दया दुआ से आज ये छोटे से मुकाम पे पहुंचे हूँ। आप मन के मया दुलार रही तो बहुत अच्छा। बहुत अच्छा बात है कि कोरोना काल में कैसे संकट के समय में हमन मन जो है अपन रुचि ला, अपन शौक ला पूरा करिन, ये बहुत अच्छा बात भी है। घर में रहन, घर परिवार के साथ में बिताएन, ये भी बात बढ़िया है। का लगथे कि छत्तीसगढ़ी गाना, एल्बम, सिनेमा, ओखर बारे में का मन के विचार आथे? छत्तीसगढ़ी गाना सिनेमा तो सर जी अभी के समय में बहुत अच्छा ऊंचाई पे, चरम सीमा पे है। बस यही कहना चाहता हूँ कि जो अश्लीलता है, जो बाहर के पैटर्न ला के जो खपाए के कोशिश करत है, ओला बचाए के कोशिश करना है। अब मैं और मोर पूरा टीम है, ये में हमन लगे हुए हैं। हमर हरिओम फिल्म्स के डायरेक्टर डॉक्टर पुनीत सोनकर सर है, खास ये ध्यान रखथे कि ऐसे चीज बनावन जेला पूरा परिवार के सहित, बीवी बच्चा के साथ में, अपन माँ बाप के साथ में देख सकन। तो हमर मन के कोशिश यही रही हर बार, हर समय जो भी गाना बनाबो, जो भी मूवी बनाबो, पिक्चर बनाबो, जो छत्तीसगढ़ के अस्मिता ला बरकरार रखते हुए में अपन ह करे कोशिश करबो सर। बस। बहुत अच्छी बात है कि आप मन कैसे ये जो कोरोना काल में का हिंदी गाना भी का गात रहो, का गाना गात रहो? हिंदी गाना तो सर मैं शुरू से ही रफ़ी साहब के, किशोर साहब के, एकर मन के गाए के कोशिश करों। तो एक आध लाइन सुनाओ देवांगन जी, कराओके ग्रुप में। बिल्कुल सर, बिल्कुल। रफ़ी साहब के एक छोटे से नगमा पेश करे कोशिश करत हूँ। जी, जी, मुकाम तो नहीं, लेकिन अलवा जलवा जैसे भी है, हाँ। जी, जी। तुझको पुकारे मेरा प्यार हो, तुझको पुकारे मेरा प्यार, आजा मैं तो मिटा हूँ तेरी चाह में, तुझको पुकारे मेरा प्यार। बहुत बढ़िया, ऐसे लगथे कि आप मन आगे जाहू। और का लगथे कि आप मन दर्शक मन ला, जो व्यूअर्स है, छत्तीसगढ़िया मन, हमारे भाई बहन है, ओला का कहना चाहू? दर्शक मन ला, मोर संगवारी मन ला, दाई ददा मन ला, सब एक ठक मोर जोहार है कि गाना जो अभी यूट्यूब में आए हे, ओला मया दुलार दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, लाइक करो, और जरा भी कुछ भी गलती लगथे कमेंट में आप जरूर लिख सकथो, और ओकर से मोला का है, मोला कुछ सीखे बर मिलही। अभी बहुत सारा मोर अउ छह गाना भी आने वाला है, बस समय के इंतजार है। आप मन के प्यार मया दुलार बरकरार रहे तो बहुत ऊंचाई ला छुए कोशिश करहूँ। बहुत अच्छा बात है। लक्की एलन देवांगन के एक बात बहुत अच्छा लगिस मोला कि आप मन कमेंट में एखर जो है, जो कोई आलोचना भी है, निंदक नीरे राखिए, कबीर दास जी ने कहा, तो बहुत अच्छी बात है कि आलोचना भी आप कर सकते हो, ओला स्वीकार करथे। बिल्कुल, बिल्कुल। छोटे मन से कोई बड़ा नहीं होता, बड़ा दिल होना चाहिए। एलन देवांगन के पास में बड़ा दिल है। बिल्कुल। बड़का दिल रखत हस तैं कि कमेंट में आप बता सकते हो। बिल्कुल, बिल्कुल, बताइए। आपे मन के कमेंट से ही हमला अउ आगे सीखे ल मिलही। मैं तो ये जगह पे अभी नया नया कदम रखे हूँ और मोला पक्का विश्वास है कि आप मन के मया दुलार मोला जरूर मिलही और मैं हा वो मुकाम ला जरूर हासिल करहूँ, जेला मैं आज अपन सपना बना के रखे हूँ। तो बस आप मन के मया दुलार रहे रहे। एक ठो कॉपी करत हूँ मैं कपिल शर्मा के, का कहिबे तपेश जैन के लिए? सर, आप मन के बस अउ कुछ नहीं कहंव, आशीर्वाद बरकरार रखो और इसने मया दुलार बरकरार रखो सर। तो कोशिश करहूँ मैं अच्छा करे के। बहुत अच्छा है कि हमन मन चाहत हन कि नया प्लेटफॉर्म में नवा कलाकार ला आप मन देखो, सीखो और आगे बढ़ो, काबर कि अब तो उमर हो गे हमन मन के, जैसे भी है, लेकिन बढ़ाए के कोशिश करथन कि बढ़ो, छत्तीसगढ़ ला, छत्तीसगढ़ी बोलो, छत्तीसगढ़ी ला सो, छत्तीसगढ़ी ला खाओ, छत्तीसगढ़ी ला पियो, काबर कि छत्तीसगढ़ में मिठास हे, एकर मीठ बानी हमन मन के अंतस में जमथे। आप मन समय देव मोर साथ में नवरंजन ठाकुर, ओकर भी धन्यवाद। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़।